भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति वारी अञ्जनीसूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला उठवी बले सौख्यकारी दुःखहारी वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी का देखता कापती भये ब्रह्माण्डे माईली नेणो आवळे पंगती, नेत्राग्नि चालिल्या ज्वाला भृकुटी ताठिल्या बले पुच्छते मुरडिले माथा किटि कुंडले बरी कटिका सोटी घण्टा किंकिणीनागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका चपलांग पाहता मुे महाविद्युल्लते परी कोटि च कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बेला मागुति नेला आलागेला मनोगति मनाशी टाकिले मागे गतिशि तुलना नसे अनुपासोनि ब्रह्माण्डा एवढा होत जातसे तयासि तुलना कैसी मेरु मान्दार धाकुटे, कुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु करूशके, तयासि तुलना कैचि ब्रह्माण्डी पाहता नसे आरक्तदे डोळा सूर्य सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे, भेदिलेशून्यमण्डला धनधान्यपशुवृद्धि पुत्रपौत्र पावती रूप पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करुणीया भूतप्रेतसम्बन्धादि समस्तहि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोकी लाभली शोभली देहो दृढदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगणु कपिकुलासिमण्डणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती इति संकट निरसनं। मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्